آداب عرض ہیں MCN اردو نیوز میں آپ کا خیر مقدم۔ ناظرین، میں ہوں سمری ناز۔ اب خبریں تفصیل سے۔ ڈاکٹر بابا صاحب امبیڈکر مراٹھواڑہ یونیورسٹی کے شعبہ اردو میں یک روزہ قومی کانفرنس منعقد کی گئی، جس میں کئی شہروں سے اہل علم عمائدین نے شرکت کی۔ اس کانفرنس کا عنوان ہندوستان کی آزادی، اردو ادب اور میڈیا تھا۔ کانفرنس 18 مارچ کو منعقد ہوئی، جس میں سینٹرل یونیورسٹی آف حیدرآباد، ناسک، ہنگولی اور دیگر شہروں سے پروفیسر و دیگر اہل علم و دانشمندین نے شرکت کی اور اپنے مقالے پیش کیے۔ افتتاحی اجلاس کی صدارت پروفیسر اودیش رانی بابا حیدرآباد نے کی۔ انہی کے ہاتھوں کانفرنس کا افتتاح بھی عمل میں آیا۔ کانفرنس کے کوآرڈینیٹر اور بامو یونیورسٹی میں شعبہ اسسٹنٹ پروفیسر ڈاکٹر شیخ اصغر نے کانفرنس کے اغراض و مقاصد اور صدر شعبہ اردو کیرتی مالنی چاولے نے استقبالیہ کلمات پیش کیے۔ کلیدی خطبہ اردو کے معروف اسکالر پروفیسر یوسف رحمت زئی، سابق پروفیسر، سینٹرل یونیورسٹی حیدرآباد نے دیا اور ہندوستان کی آزادی میں اردو ادب اور میڈیا کے کردار پر تفصیلی روشنی ڈالی۔ پہلے ٹیکنیکل اجلاس کی صدارت سوامی کالج بیڑ کی شعبہ اردو کی صدر ڈاکٹر سیدہ آصفیہ زکریا نے کی۔ PhD اور تحقیقی شعبوں کے طلباء نے پرمغز مقالات پیش کیے۔ دوسرے اجلاس کی صدارت شیواجی کالج ہنگولی کے شعبہ اردو کے صدر پروفیسر جاوید اقبال نے کی۔ دیگر یونیورسٹیز، کالجوں کے ڈاکٹرز و پروفیسر حضرات نے مقالے پیش کیے۔ تیسرے اجلاس کی صدارت پروفیسر اودیش بابا، ڈاکٹر قاضی نوید اور ڈاکٹر رشید اشرف خان نے کی۔ اختتامی اجلاس کی صدارت ڈاکٹر کیرتی مالنی چاولے نے کی۔ اس اجلاس میں پروفیسر اودیش رانی، ڈاکٹر سیدہ آصفیہ زکریا، قاضی نوید احمد، رشید اشرف خان ناسک، پروفیسر جاوید اقبال، ڈاکٹر قریشی عتیق احمد بدناپور نے اپنے خیالات کے اظہار کیے۔ کانفرنس کو کامیاب بنانے کے لیے شعبہ اردو ڈاکٹر بامو کے تدریسی و غیر تدریسی عملے کے علاوہ PhD ریسرچ اسکالر شیخ ظہیر بشیر نے انتھک کاوشیں کی۔ دوسری طرف حیات اخروی کے لیے تفسیر قرآن، سماع عمری، سیرت نگاری اور سیرت نبوی صلی اللہ علیہ وسلم پر مضامین لکھ کر ہزار ہار کے قلوب سے بے یقینی اور بے مقصدی زندگی کو دور کر کے ان پر اس طرح سیکل کردی کے کردار چمک اٹھے اور چہرے نور ایمان سے فروزہ ہو گئے۔ عبد الماجد نے 50 سے زیادہ کتابیں مختلف موضوعات پر لکھی، ہزاروں مقالات، پیغامات، خطوط اور تبصرے لکھے۔ تفسیر قرآنی اردو و انگریزی میں لکھی۔ ان کے ادبی مضامین اور مقالات کے کئی مجموعے شائع ہوئے۔ ان کی تحریریں مختلف نوع اور شروع سے آخر تک ان میں بہت کچھ تبدیلیاں نظر آتی ہیں۔ گنا توڑ مزدوروں کو شناختی کارڈ دے کر ان کے اندراج کیے جائیں اور انہیں دیگر طبی سہولیات دی جائے، یہ ہدایت ڈسٹرکٹ مینیجر مہاراشٹر راجیہ OBC مالیاتی و ترقیاتی بورڈ کی جانب سے دی گئی۔ OBC مہامنڈل کے بقایا قرض کے معاملے میں یکمشت ادائیگی کرنے والے مستفیدین کے لیے قرض کے سود میں 50% کی رعایت دیے جانے کی یکمشت ادائیگی یوجنا 31 مارچ تک چلائی جا رہی ہے۔ مہامنڈل کے بقایا دار اس یوجنا سے فائدہ اٹھائیں اور قرض سے نجات حاصل کریں۔ اس طرح کی اپیل بھی OBC کے مذکورہ منڈل اورنگ آباد کے مینیجر نے کی ہے۔ اس طرح ضلع کے گنا توڑ مزدوروں کو خصوصی شناختی کارڈ کے ساتھ ساتھ ان کے خاندان کی خواتین اور دوشیزاؤں کی طبی جانچ کی جائے، اس طرح کی ہدایت ضلع کلکٹر آستک کمار پانڈے نے ایک اجلاس میں دی ہے۔ اس اجلاس میں پانڈے کے علاوہ ضلع پریشد CEO وکاس مینا، ضلع SP منیش کلوانی، ضلع سپلائی آفیسر ورشا رانی بھوسلے، ایڈیشنل ضلع ہیلتھ آفیسر ڈاکٹر کنڈلیکر، سماج کلیان کے معاون کمشنر پانڈورنگ بابلے و دیگر اہم و متعلقہ افسران موجود تھے۔ گرام سرکشا انتظامیہ کے ذریعے دیہاتوں میں چوری، ڈکیتیوں و دیگر ناگوار واقعات کی صورت میں فوری راحت و مدد پہنچا کر مجرموں پر نکیل کسی جائے گی۔ اس طرح کی معلومات گنگاپور میں DK گورڈے نے ساکنان کو دی۔ واضح ہو کہ ضلع کے دیہی پولیس سپرنٹینڈنٹ منیش کلوانی و ضلع پریشد CEO وکاس مینا کی کاوشوں سے اورنگ آباد دیہی پولیس فورس اور ضلع پریشد اورنگ آباد نے ایک مشترکہ سرگرمی کے تحت ضلع میں گرام سرکشا مشنری کو فعال کیا ہے۔ گنگاپور پولیس نے تھانہ حدود میں اس ینترنا سے متعلق ساکنان کو معلومات دینے کے لیے تجرباتی پروگرام منعقد کیا گیا۔ پولیس تھانہ حدود میں ہنگامی و پریشانی کے حالات میں گھرے ساکنان اس ینترنا کے ٹول فری نمبر کا استعمال کر سکیں گے، جو پورے بھارت کے لیے ایک ہی ہوگا اور یہ نمبر 18002703-600 ہوگا اور اس نمبر سے کال کرنے والے متعلقہ شخص کی آواز سارے گاؤں کے ساکنان کو سنائی جائے گی تاکہ مجرم پر قابو پانے میں آسانی ہو سکے۔ اس مشنری کے سنچالک DK گورڈے نے ساکنان کو اس مشنری کا تجربہ کر کے دکھلایا اور گنگاپور حدود کے 60 گاؤں کے ساکنان کو اگلے 48 گھنٹوں میں اس مشنری سے جوڑ دیے جانے کا تیقن دلوایا۔ اس موقع پر SDPO پرکاش ویلے،
पंचायत समिति गंगापुर के BDO संजय गायकवाड़, ट्रेनी तहसीलदार रूपाली मोगरकर, गंगापुर पुलिस थाना के निगरां इंस्पेक्टर सोमनाथ गीते, पुलिस पाटिल, सरपंच, नायब सरपंच और शहर के दिगर अहम अफराद मौजूद थे। आने वाला साल रियासत को गद्दारों से निजात और वफादारों के साथ वाला साबित हो। गुड़ी पाड़वा के मौके पर इस तरह के ख्यालात का इजहार विधान परिषद में अपोजिशन के रहनुमा अंबादास दानवे ने किया। संकल्प हाच आहे की येणारं वर्ष या महाराष्ट्रासाठी सुखाचं, भरभराटीचं, गद्दारीपासून मुक्त, निष्ठावानांचं येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे। शेतकऱ्याचं बळीचं राज्य आलं पाहिजे। आजच्या घडीला शेतकरी अडचणीत आहे। सरकार याच्याकडे लक्ष द्यायला सरकारकडे वेळ नाही। सरकार व्यक्तिगत विकासात अडकलेलं आहे, राज्याच्या विकासाकडे दुर्लक्ष करतं आहे आणि म्हणून यांना तो सुबुद्धी येणारच नाही। परंतु मला असं वाटतं महाराष्ट्राची जनता सुजाण आहे। या महाराष्ट्राच्या जनतेला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो। सगळा शिदा हे जे 40 गद्दार लोक यांच्याकडेच जातो, या महाराष्ट्राच्या जनतेकडे कोणताही शिदा जात नहीं। अखिल भारतीय कामगार सेना की रहनुमा आशा अरुण गवली गुज़िश्ता रोज़ शहर आई थी। इस मौके पर उन्होंने मेहनत कशों व मजदूरों को इंसाफ दिलवाने और नाइंसाफियों के खिलाफ सरगर्म रहने के अज़्म का इजहार एक प्रेस कॉन्फ्रेंस में किया। आशा अरुण गवली 21 मार्च को शहर पहुंची। इस मौके पर उन्होंने कामगार व मजदूर मेहनत कशों के मसाइल व मामलात की जानकारी हासिल की। इस तरह सनती मैदान के मजदूर व सेहत कश पर सरमायादारी में कारखाना मालिकान व इंतजामिया के मजालिम व ज़ादियतों से उन्हें निजात दिलवाने के अपने मिशन का इजहार अज़म एक प्रेस कॉन्फ्रेंस में किया। शहर में ग्रीव्स कॉटन कंपनी ने अपने 10 मुलाजिमीन को 4 वर्ष पहले बगैर कोई इत्तला व नोटिस दिए काम पर से निकाल दिया था। इस सिलसिले में आशा ने मुतालिका कंपनी से हेड ऑफिस में अफसरान से बातचीत की, मालूमात दी और जिला कलेक्टर व लेबर कमिश्नर से मुलाकात करके कंपनी में युवा शहर सदर विश्वयश ढोरे, शहर संगठक सचिन अशोक अमराव और दिगर ओहदेदार व कारकुनान मौजूद थे। नवीन तर त्यांचं जे एवढ्या वर्ष मला वाटतं 10-10, 15-15 वर्ष कामं करतात। काय काय लोकांचे असेही आहे 20 वर्ष काम करतात पण त्यांची पगार वाढ नाही। मग त्यांच्यासाठी त्यांचे बोनस असतात, त्यांच्या जीवनामध्ये एक बेनिफिट असतो ना, मग ते आजाराचा असो, हॉस्पिटलचा असो, म्हणजे अनेक आहे समाजात। ते आम्ही पहिल्यापासून करतोय असं नाही। आमच्याकडून झालंय मुंबईमध्ये आमच्या युनियनकडून भरपूर पगार वाढ झाली आहे, त्यांना बोनस देण्यात आले, असे कामं भरपूर झाली। फक्त त्याला दिशात इथे आले तर आम्ही त्याच्यासाठी येण्याचं आमचा औरंगाबादमध्ये कामगारांसाठीच मी आले। शहर में वबाई अमराज के जोर और वायरल बीमारियों के मरीजों में इजाफे को देखते हुए म्यूनिसिपल मलेरिया शोबे की जानिब से एहतियाती व तदारुकी इक़दाम के तहत फवारनी की गई। नाजरीन, इन दिनों वायरल अमराज का जोर है और शहर में मरीजों की तादाद बढ़ती जा रही है। इसी के पेश नज़र म्यूनिसिपल कॉरपोरेशन के मलेरिया तदारुकी शोबे की जानिब से शहर भर में जरासीम कुश दवाओं और धुएं की फवारनी व छिड़काव किए जा रहे हैं और मुतवक्का बीमारियों और वायरल अमराज से बचाव के तय शहरियान को बेदार भी किया जा रहा है। आया रहे कि इन दिनों शहर में कोरोना H3N2 वायरस के साथ साथ मौसम की तब्दीलियों से भी उमूमी सेहत मुतासिर हो रही है और तेजी से मरीजों की तादाद बढ़ती जा रही है। तदारुक व एहतियात के तहत म्यूनिसिपल कॉरपोरेशन के अस्पतालों में मुख्तलिफ किस्म की जांच और टेस्ट किए जाने के इंतजाम किए गए हैं और शहर के मुख्तलिफ इलाकों में फवारनी व धुआं फवारनी की जा रही है। शहरियान से भी एहतियात बरतने और कॉरपोरेशन के मलेरिया व फवारनी अमलों से ताउन करने, नीज अपने अतराफ को साफ सुथरा रखने, भीड़ भाड़ से बचने जैसे इक़दामात की सलाह दी जा रही है। जून महीने से स्मार्ट बस शोबे में 15 इलेक्ट्रिक AC बसें शामिल हो जाएगी। इस तरह की इत्तला मुताल्लिका ज़राए ने दी है। इस मामले में स्मार्ट सिटी के एक वफ्द ने हैदराबाद की इलेक्ट्रा ग्रीन टाइप कंपनी को विजिट की है। आया है कि शहर में माहौलियाती आलूदगी में कमी लाने के पेश नजर स्मार्ट सिटी की जानिब से सिटी बस शोबे के लिए 15 बसें मुआहदे पर लेने का फैसला किया है और ये AC इलेक्ट्रिक बसें हैदराबाद की मज़कूरा बाला कंपनी में तैयार की जा रही हैं। हाल ही में स्मार्ट सिटी के वक्त के साथ CIRT के नुमाइंदे ने कंपनी को विजिट की और तैयार होने वाली बसों की मालूमात हासिल की। शहर में इस वक्त स्मार्ट सिटी की 100 बसें इन दिनों जारी हैं और 45 रास्तों पर रोजाना इन बसों से कम व बेश 22 से 25 हजार मुसाफिर इस्तेफादा हासिल कर रहे हैं। अब मुंबई और पुणे के तर्ज पर आलूदगी से पाक बसें चलाए जाने की हिदायत मरकज व रियासत की हुकूमतों ने दिए हैं। इस मुनासिबत से स्मार्ट सिटी शोबे ने 35 इलेक्ट्रिक बसें किराए के मुआहदे पर लेने का फैसला किया है और म्यूनिसिपल कमिश्नर डॉक्टर अभिजीत चौधरी ने हैदराबाद की इस कंपनी समेत
दिगर कंपनियों के अफसरान से बातचीत की और हैदराबाद की इस कंपनी को बसों की तैयारी के दौरान स्मार्ट सिटी के स्क्वाड ने विजिट की है और इनमें से 15 ई बसें जून तक स्मार्ट सिटी बस शोबे में शामिल किए जाने की इत्तला ज़राए ने दी है। इलाका बाजार सांगी की बारिश मुतासिर फसलों का जिला कलेक्टर ने जायजा लिया। आया रहे कि गुज़िश्ता दिनों 2-3 रोज की बेमौसम बारिशों में इस इलाके में किसानों की कटाई के लिए तैयार खड़ी फसलों को शदीद नुकसान पहुंचे थे। दरियासना वजीर ज़राअत के हुक्म पर फसलों के नुकसानात के पंचनामे शुरू कर दिए गए हैं। अपने इस जायजे के दौरान कलेक्टर आस्तिक कुमार पांडे ने कहा कि तलाठी ग्राम सेवकों और ज़राई अफसरान मुकर्रर करदा मियाद में पंचनामों का अमल पूरा कर रहे हैं। जिला कलेक्टर ने फसलों के नुकसानात के जायजे के दौरान ही यहाँ बाजार सांगी के प्राइमरी हेल्थ सेंटर पर भी विजिट की और रोजाना आने वाले मरीजों और यहाँ माहाना होने वाली डिलीवरियों व अस्पताल में मुलाजिमीन की खाली पड़ी जायदादों से मुताल्लिक अस्पताल की मेडिकल ऑफिसर डॉक्टर नीलोफर अंजुम से मालूमात हासिल की। इस दौरान गांव के सरपंच अप्पाराव नलावड़े ने अस्पताल की खदमात को मजीद बेहतर बनाने के लिए यहाँ डॉक्टर व दीगर मुलाजिमीन के खाली ओहदे पूरे करने का मुतालिबा किया। इस मौके पर सहाफ़ी सैयद लाल, विशंभर नलावड़े और गांव के दीगर अफराद भी मौजूद थे, जबकि जिला कलेक्टर के हमरा सब डिविजनल ऑफिसर जनार्दन विधाते, तहसीलदार सुरेंद्र देशमुख, तालुका ज़राई ऑफिसर शिरीष घन बहादुर, तलाठी साहिली विटेकर व दीगर अफसरान मौजूद थे। रियासती कोऑपरेटिव बैंक और जय हिंद शुगर के दरमियान हुए मुआहदे के बाद गंगापुर शक्कर कारखाना शुरू करने की राह हमवार हो गई और गुड़ी पाड़वा के मुहूर्त पर यहां काम का आगाज किया गया। आया रहे कि ये कारखाना पिछले 15 बरस से बंद पड़ा था और फिलवक्त रियासती सहकारी बैंक के तहवील शुदा गंगापुर शक्कर कारखाने को 25 साल का भाड़ा पट्टा शुरू करने का मुआहदा मज़कूरा बैंक और जय हिंद शुगर शोलापुर के दरमियान 20 मार्च को यहाँ रजिस्ट्री ऑफिस में मुकम्मल किया गया तो ये कारखाना शुरू करने की राह हमवार हो गई। इस कारखाने को शुरू करने के लिए रियासती कोऑपरेटिव बैंक ने 7-8 माह पहले टेंडर जारी किए थे और बाद-ए-अज़ा शोलापुर की जय हिंद शुगर के जरिए कारखाना शुरू करने पर आमदगी जाहिर की थी। ताहम मुआहदे में देरी के बाद कारखाने की शुरुआत में देरी होती जा रही थी। इस मुआहदे की तकमील के लिए रियासती वजीर महसूल राधाकृष्ण विखे पाटिल ने कामयाब मसाई की थी। 20 मार्च को मुआहदे की तकमील के बाद बैंक के अफसरान के साथ कारखाने में मेन गेट पर जाकर कारखाने की तहवील सुष्मिता विखे पाटिल ने हासिल की और आज 22 मार्च को गुड़ी पाड़वा के मौके पर कारखाने के कामकाज का आगाज किया गया। घाटी अस्पताल में खून की किल्लत दरपेश है और ज़रूरतमंद मरीजों व उनके रिश्तेदार खून के हुसूल के लिए परेशान हाल देखे जा रहे हैं। इस सिलसिले में खून का अतिया करने वालों से आगे आने की दरख्वास्त मुताल्लिका डॉक्टर रोहन और घाटी इंतजामिया ने की है। फिलवक्त घाटी में खून के ज़ख़ीरे की किल्लत के सबब पिछले कुछ रोज से मरीजों व उनके रिश्तेदारों को दुश्वारियों का सामना करना पड़ रहा है और किसी एक शख्स को भी खून की जरूरत आती है तो रास्त सोशल नेटवर्किंग पर अपीलें करनी पड़ रही है और कई अतिया दहंदगान सामने आते भी हैं। इसके बावजूद भी गर्माई अयाम में खून के अतियात में कमी आ जाने के सबब खून और खून के दिगर लवाजमात की फराहमी के लिए ब्लड बैंक को दुश्वारियां दरपेश हैं और मरीजों की तकालीफ व परेशानियों के तदारुक के लिए ब्लड कैंप मुनक़िद करने वाले पेशकदमी कर रहे। इस तरह की अपील घाटी इंतजामिया ने की है। नमस्कार, माझं नाव डॉक्टर रोहन भीमराव गायकवाड. मी घाटीच्या ब्लड बँकमध्ये ॲज अ BTO ब्लड ट्रान्सफ्युजन ऑफिसर या पदावर आहे. आपल्या इथे रक्तदान केल्यानंतर रुग्णांना रक्त भेटते. नॉर्मली आपल्या इकडे बॅगची कमतरता असते रक्तदात्यांना. त्यामुळे मी आवाहन करू इच्छितो पब्लिकला की आपण रक्तदान करावे. समर सीझन मध्ये आपल्याकडे रक्तदाते खूप कमी असतात. त्याच्यामुळे घाटीमध्ये रक्ताच्या बॅगची तुटवडा निर्माण होतो. आपल्या इथे खूप सारे पेशंट असतात जे की अपघात RTA म्हणतो आपण, रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट किंवा लेबर रूम प्रेग्नेंट वुमेन्स असतात, त्यांच्यासाठी आपल्याला बॅगची आवश्यकता असते. जवळपास दर दिवशी 40 ते 50 बॅग कमीत कमी त्या दोन डिपार्टमेंटसाठी लागतात. बाकी तशा जवळपास 80 ते 90 बॅग दररोज लागतात आपल्या घाटीमध्ये. पण त्या मानाने आपल्या इकडे रक्तदान तेवढे होत नाही. आपलं रक्त कसं आहे फॅक्टरीमध्ये तयार होत नाही कुठेच, त्याला फक्त आपल्या माणसांना म्हणजे रक्तदान केल्यानंतरच भेटते. त्याच्यामुळे माझी अशी तुम्हाला सगळ्यांना हे आहे की आपण सगळ्यांनी रक्तदान करायला पाहिजे. जेवढे जास्त रक्तदान करतील, तुम्ही एका रक्तदान केल्यानंतर 3 बॅग तयार होतात एका रक्तापासून. त्यामुळे 3 जणांचे प्राण वाचू शकतात.
साउथ सेंट्रल रेलवे नांदेड़ डिवीज़न की डिविजनल मैनेजर की हैसियत से नीति सरकार ने अपने ओहदे का जायजा हासिल कर लिया। आया रहे कि नीति सरकार IRAS इंतजामी उमूर की एक तजुर्बाकार ऑफिसर है। उन्होंने इलेक्ट्रॉनिक्स इंजीनियरिंग में B.Tech किया है और भारतीय रेल लेखा सेवा में 1994 की बैच की ऑफिसर हैं। वो अपनी खदमात की शुरुआत में 1995 में जम्मू और उधमपुर रेलवे लाइन में प्रोजेक्ट पर रुजू हुई थी। मौसूफा को अब साउथ सेंट्रल रेलवे के नांदेड़ डिवीजन के मैनेजर की हैसियत से तकर्रुर दिया गया है। उन्होंने अज़ीज़ क़ब्ल कई अहम ओहदों पर खदमात की अंजामदही की है, जिनमें इत्तलात व नशरियात की मरकजी वज़रात, भारी सनतों के शोबों की मालियाती सलाहकार और दिगर शामिल हैं। नीति सरकार ने अपने ओहदे का चार्ज हासिल कर लिया है। इस तरह की इत्तला नांदेड़ डिवीजन के ज़राए ने दी है। तालुका कन्नड़ के गणेशपुर तालाब से पानी की गैर कानूनी निकासी बंद करने का मुतालिबा साकिनान ने किया है। तालुके के नाचनबिल इलाके के इस छोटे तालाब से कुछ किसान बेतरीक व गैर मजाज तरीके से पानी की निकासी कर रहे हैं, जिसके सबब तालाब की सतह आब में तेजी से कमी आती जा रही है और इस तालाब से पानी हासिल करने वाले 5 गाँव में आइंदा दिनों मौसम गर्मा में पानी की किल्लत का खदशा पैदा हो गया है। इस मामले में मजाफत जामड़ी की ग्राम पंचायत ने तजवीज़ पास करके तालाब से गैर मजाज पानी निकासी पर रोक लगाने का मुतालिबा शोबा पाटबंधारी से किया है। ताहम हनूज इस मामले में कोई कार्रवाई नहीं की गई है और दूसरी जानिब तालाब की सतह तेजी से कम होती जा रही है। बताया जाता है कि पिछले कुछ माह से इस तालाब से कुछ किसान बिजली के पंप लगाकर गैर मजाज तरीके से सिंचाई के लिए बेतरीक पानी ले जा रहे हैं। गर्मी की आमद है और मौसम की शिद्दत बढ़ती जा रही है। गणेशपुर तालाब से अगर ये निकास बंद न किया गया तो मज़कूरा तालाब से प्यास बुझाने वाले 5 गाँव के साकिनान पानी की किल्लत के शिकार हो जाएंगे और उन्हें पानी के लिए दरबदर होना पड़ेगा। इसलिए मुताल्लिक़ा अफसरान फौरी इस जानिब तवज्जो दें और पानी का निकास बंद करवाएं। इस तरह का मुतालिबा साकिनान कर रहे हैं। दिनकर यादवराव खरात, सरपंच जांभळी जहागीर, गणेशपूर लघु प्रकल्पामध्ये बऱ्याच दिवसापासून काही शेतकरी अवैध पाणी उपसा करत आहेत। त्यांच्या बेकायदेशीर मोटरा चालू आहेत आणि या अशा जर उपसा चालू असला तर भविष्यात मोठी समस्येला आपल्याला तोंड द्यावं लागेल। या करता आम्ही ग्रामपंचायतीचे ठराव घेऊन सिंचन विभागाला बऱ्याच दिवसापासून देतोय। पाटबंधारे विभागाचे अधिकारी कुठल्याही प्रकारची कायदेशीर कारवाई याच्यात करत नाहीये। तरी माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी याच्यावर ताबडतोब बंदोबस्त करून याच्यावर काहीतरी घोष उपचार करावा, ही विनंती है शासनाला। इसी के साथ MCN उर्दू न्यूज़ अब यही ख़त्म होती है। कल फिर मुलाकात होगी कुछ और ख़बरों के साथ। तब तक के लिए मैं समरीन नाज आपसे इजाज़त चाहती हूँ। खुदा हाफिज़।